मैं कृष्णानंद राय भोजपुरी कवि। आज बड़ा मंगल है और अलीगंज हनुमान जी पर एक स्वरचित रचना प्रस्तुत कर रहा हूँ। क्योंकि लॉकडाउन के कारण मंदिर में प्रवेश नहीं हो पाएगा तो घर ही पर हनुमान जी की रचना में सुना रहा हूँ कि अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। अजय इनके मन से बाजी ओ कर बेड़ा पार बा। जय बोलत सब मंदिर आवे घंटा बजावत बारंबार बा। और जेठ माह मंगल के दिनवा सब गावत मंगल चार बा। अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। अजय इनके मन से बाजी ओ कर बेड़ा पार बा। लड्डू माला सिंदूर वस्त्र घंटा चढ़ावे में श्रद्धा पार बा। और लाल लंगोटी वाले की जयकारा बोलत बार बार बा। लेट लेट के नंगे पांव बल दर्शन का सुतार बा। और लक्ष्मण प्राण दाता सब जानत संसार बा। अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। अजय इनके मन से बाजी ओ कर बेड़ा पार बा। अंजन पुत्र महिमा जे जानत, अंजन पुत्र का महिमा जे जानत उ बड़ा समझदार बा। और जेठ माह में मेला इनकर बड़ा जोरदार बा। सोने की लंका झट से जराए इनकर जय जयकार बा। अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। संकट में जब मन घबराए बस ही नहीं का आधार बा। अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। सीता जी का अजर अमर बर बड़ा शानदार बा। और पहरा देवे खातिर राम जी का सुंदर दरबार बा। कृष्णानंद पवन सुत गुण गावे इनकर जन्म रुद्राय अवतार बा। और जेठ माह में मंगल के दिन दर्शन का सुतार बा। अलीगंज हनुमान जी का महिमा अपरंपार बा। अजय इनके मन से भाजी ओ कर बेड़ा पार बा। बोले बजरंग बली की जय। बोले अलीगंज हनुमान जी की जय।